रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी प्रेमी दोस्तां रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं म्हारा सभी मित्रों ने घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय जसनाथ जी री और जय रघुनाथ जी री सा। तो दोस्तों, रोज आप इण रावजी ज्ञान गंगा स्टूडियो माथे अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और जो नया श्रोता हो बे चैनल ने सब्सक्राइब करजो सा और नियमित श्रोता हो बे वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। तो आज दोस्तों आपने सुणावां, देखो, अपणे इण मारवाड़ मरुधर देश राजस्थान री जकी भूमि है, तो ओ म्हारो रंग रंगीलो राजस्थान, मैं इणरो कांई करूं बखाण। तो देखो, कई अच्छा अच्छा बड़ा बड़ा भगत हुया, अवतारी हुया, शूरवीर हुया, दानवीर हुया, ओ राजस्थान है। जठे देखो, प्रेमा भक्ति करी भगवान कृष्ण री मेड़ते मीराबाई, तो बे भी राजस्थान में, धनो भगत राजस्थान में, सत्यवादी वीर तेजोजी महाराज राजस्थान में, और गुरु श्री 1008 श्री जम्बेश्वर भगवान समराथल धोरे बे ई राजस्थान में, रुणेचे बाबा रामदेव जी, कोळूमंड पाबूजी महाराज, और तारातरा मठ में बाबा धर्मपुरी, डूंगरपुरी, मौनपुरी जैड़ा महान संत तापिया। तो राजस्थान री भूमि माथे कई अनेकों एड़ा देवनिक स्थान है, कई भगत और सूरवीर हुया। सूरवीरां री केवो तो महाराणा प्रताप री भूमि है राजस्थान। तो अब आज आपने दोस्तों एक एड़ी बात सुणाऊं कि अपणे इण मारवाड़ रे मायने बेटियां में सर्वश्रेष्ठ बेटी की बाजी, बिने बारे में आपने मैं बताऊं। अग्निवंश, ऊजल वंश, परमार वंशज रे मायने अलसी जी रे घरे लालर कंवर नाम रा शक्ति अवतार लियो और बेटियां रे मायने सर्वश्रेष्ठ बेटी बाजिया, बांरी आपने मैं आज बात बताऊं और आप ध्यानपूर्वक सब सजन सुणजो सा। तो कवियां लोकां कयो मुलेश जी। हाँ सा। के उदयदीत रे वंश में अलसी जात पंवार, जिण घर लालर जनमिया र मां शक्ति रो अवतार। लालर शक्ति रो अवतार, पंवार वंशज रे मांई वचन दियोड़ो हो के भाई जद तक थे है जको कन्या रो ब्याव नी करोला और जद तक थारे घरे सात देवियां प्रकट होवेला। ओहो। तो इण वास्ते इण कलयुग रे मायने सात देवियां छत्री वंश पंवारां रे घरे प्रकट हुई। हाँ सा। और बांरे मायने इज बेटियां में सर्वश्रेष्ठ बेटी जकी लालर नाम हो। हाँ सा। जद देखो कांई केवे है, के भाई अलसिंह जी आथूणो धार रा धोरा धरती, मरुधर मालाणी देश रे मायने। हाँ सा। और उजीणु पंवार वंश है जको आप सीधा अमराणो बसायो जिने अमरकोट केवे। हाँ सा। तो आथूणी दिशा रे मायने अली सिंह जी पंवार, अर अली सिंह जी रे जको आपने केवूं घरे, अर लालर कंवर शक्ति अवतार ले लियो है। अब अलसी जी रे मुलेश जी बेटा तो घणा ही पांच। हाँ सा। पण पांच ही बेटा समझदार और यूं घणा रीस आळा और घणा बुद्धिजीव हा कोई नहीं। अब अठीनू बातां रा दिन तो बेगा ही जावे, अर शक्ति है जको शक्ति री माया अपरंपार ही, ईश्वर रे रचना अमर राखणी। हाँ सा। अब धीरे धीरे समय वदीतमान होतो गयो, अर अठीनू है जको अलसी जी पंवार धीरे धीरे अवस्था में आय गया है। अब अलसी जी मन में जाणियो रे भगवान, मैं पंवार वंश रे मायने हूँ। अर भाई केवे के पंवारां तणी पृथ्वी, पृथ्वी बड़ो पंवार, आबू गढ़ रो बैठणो न एक उजीणी धार। अरे। तो भाई म्हारे एड़ी मन रे माई है के एक बार धाट रो धाड़ो काठियावाड़ ऊं एरा किरा केड़ रा बढ़िया घोड़ा लाई परा। हाँ सा। अर म्हारे जो भी जको जाचक आवे है दान लेवण आळा, जो भी दान लेवणियो है, बाने घोड़ा देणा है। और भी कोई जका जाचक है और बे है जको दान लेवणिया है, बाने टोटल ने ई एक एक जणे दीठ घोड़ो लान मैं दे। अब कोई तीज तिवार बढ़िया आछो उछब हो, अर उण दिन अर ठाकर साहब हलसिंह जी रे घरे बे सब मेहमान वगैरह आयोड़ा न अठीनूं जाचक हेंग आयोड़ा। हाँ सा। सारी सभा रे बीच रे मायने अर मुलेश जी आपरी जबान हूँ हलसिंह जी कह्यो, हुणो रे भाई, मैं धाट रो धाड़ो लाई अर थाने एक एक घोड़ी बख्शीश में दे। अब ए जबान हूँ कह दियो तो बो कह नी के भाई है जको ए भी एक छतरी रा धर्म होवे है। अर चाहे कोई भी आदमी हो, बिरथा झूठ बोलिया हूँ आदमी री कदर घट जावे। जद कह्यो नी के प्रथम धर्म रजपूत बिरथा झूठ नहीं बोले। हाँ सा। तो रजपूत रे बेटे रा 36 धर्म बताया है, बा में सबसे पहला कह्यो के भाई बिरथा झूठ कदई नी बोलणो। हाँ सा। अब हलसिंह जी जबान हूँ वो दान उदक दियो के म्हारा सारा ही जाचक है, बाने मैं बढ़िया काठियावाड़ हूँ घोड़ा लान देवूं। हाँ सा। अर धीरे धीरे मुलेश जी समय तो वदीतमान होतो गयो। अर अठीनू दो चार एक महीना हुया, अर एकदम हलसिंह जी रे शरीर में कोई खेद लागी, जको एड़ी बीमारी लागी, जको माचो झिल गयो है। अब अवस्था में 65-70 साल री अवस्था में हा, अर बेटा घणा ही जोध जवान, पांच बेटा, बहुआं आवे, पोता पोती, कोई बात री कमी ही कोई नहीं। अब सबसे छोटा शक्ति लाल रा कंवर, अर बहुत ही बुद्धिजीव शक्ति रो अवतार हा। हाँ सा। अर भगवान है जको उण शक्ति ने रूप दियो है। उण गांव री होळी, जयपुर री दियाळी, बूबला री बहन, जलाल री हाळी। हाँ सा। बोले मीठा बोल भली एक भामणी, काळे बादळ माई चमके दामणी। अरे ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, रे धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी। अरे। अब एड़ो राम जी सुंदर चेहरो दियो शक्ति लाल रे ने, अर हरेक री कोई री हामी झांकणी हिम्मत पड़े कोई नहीं। ए मोटी मोटी प्याला वे ज्यूं आंखियां, अरे कड़ियां ताई चोटी रा बाल, अरे देखिया तो सुंदर चेहरो एकदम जके जाणे सूर्य री किरण, अर लाल रा बाईसा रो उणियारो एक मिल जावे। अब अठीनू हलसिंह जी ठाकर साहब रे तर तर ज्यादा तकलीफ होवण लागी। जणा मुलेश जी कवियां काई कह्यो है? हाँ सा। के नर चीती रीति रही, आदमी कोई भी बात चीते अर तेवड़े तो बा कदई पूरी वे कोई नहीं। नर चीती रीति रही, हर चीती तत्काल। तत्काल रो मतलब के तुरत हटके ही भगवान तेवड़े बा बात ईज होवे है। हाँ सा। नर चीती रीति रही, हर चीती तत्काल, बलि जावतो बैकुंठ में रे बिने भेज दियो पताल। हाँ। राजा बलि कह्यो बैकुंठ रो राज लेऊं, पण बारे तेवड़ियोड़ी हुई कोनी। अर भगवान बावण रो रूप धारण कर अन सीधा ही तीसरो सुतल लोक पताल में भेज दियो है। अब हलसिंह जी रे ज्यादा तकलीफ हुई, खाणो पीणो बिल्कुल कोई, थोड़ो घणो दलियो राबड़ी बणाई, अर सूता सूता रे है जको धीरे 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 मुरियो देवे, अर आपरे फूंबा हूँ पाणी नीचे हरू कर दियो है। अब उण टाइम में घणा दुखी होया। अरे बेटा तो कानी कानी आपरो धंधो करे न कोई बारे घूमने गियोड़ा, कोई हथायां माथे गियोड़ा। अर अठीनू शक्ति लाल रे पिताजी री सेवा करे। हाँ सा। अब शक्ति अठीनू तो मायनू आवे बारे कोरड़ी वाली गुडाल में, अर अठीनू है जको हलसिंह जी री आंखियां रे मायनू आंसू आय गया है। अब शक्ति लाल री देवी आई, अर देखन बोलिया, ओ बाबोसा, आपरे इत्तो बिरे रो आंसू, अर आंख मूं किकर आयो, अर एड़ो आपरो हंसो के में अटकियो? हाँ सा। अर 6 महीना हुया आप दुख पावो, अर हवळ आराम हूँ बैठो रहीजे नी, अर भोजन जीमीजे नी, अर इण हिसाब तो आप दुख पावो, अर कर मायने आपरो हंसो अटकियो जको मने बात बताय। अर वो तो केवत आई हलसिंह जी रे आसरू धारा दूणी बेवणी हरू हुई है। हाँ सा। अर एकदम हियो भरीज गयो है। अर लाल रे देखन बोलिया, पिताश्री बाबोसा, आप मने केवो, अगर जे पिंजर में सांसा रियो, तो माँ शक्ति रे प्रताप हूँ मैं आपरो वचन पूरो कर। अर हली सिंह जी होळे होळे सुर में बोलिया, शरीर में कमजोरी आयगी। हाँ सा। अर देख बोलिया, बेटा, पुत्र तो म्हारे घणाई राम जी है जको पांच दिया, पण पांचू ही कोई काम रा है कोई नहीं। अर थू छठे नंबर बेटा, कन्या रेगी, स्त्री री जात, अर थू है जको वो काम कर सके कोई नहीं। अर लाल अर कंवर देखन बोलिया, बाबोसा, अर आपरे मन में है काई जको मने आप हुणाय। उण टेम में कह्यो, बेटा, थू है जको कन्या रेगी। अर म्हारे जबान हूँ उदकियोड़ो हो के एक बार काठियावाड़ हूँ धाट रो धाड़ो लाई परो, अर बढ़िया एरा की केड़ रा घोड़ा है जको हैंग जाचकां ने है जको दान में दे। अब बेटा, म्हारे बो जबान रे छलावो लागो। अर केवे, बचन चूका सो नर मुआ, अर कौवा मुआ मत जाण, कहा था शमशेर का राजा, अर खेंची तीर कबाण। अरे। अर म्हारे बचन हूँ मैं दान उदक दियो, अर उदकियोड़ो दान कदे घर में रेवे कोई नहीं। तो लाल अर कंवर देख बोलिया, पिताजी, अर आप है जको आपरो हंसो मुखातर पाजो न भगवान आपने ठेठ बैकुंठ री पोलियां ले जाई। अर आपरो बचन, ओ मैं आपरी बेटी हूँ बचन देऊं, अर ओ मैं पूरो कर। अब उण टेम रे माई अली सिंह जी देखन बोलिया, बेटा, अब थू देखे के बाबोसा है जको कष्ट में है, अर हंसो दुख घणो पावे शरीर, जणा बेटा तू हुंकारो भरियो है। हाँ सा। अर तू बेटा लड़की रेगी, थारूं ओ काम हुवे नी। हाँ। अब कठे काठियावाड़ रियो है, न कठे मारवाड़ मरुधर देश मालाणी री है। हाँ सा। उण टेम में देखन बोली, पिताजी, अर आप डरजो मती, अर मैं आपने आपरे आशीर्वाद हूँ म्हारे मायने जको शक्ति है, बा मैं थोड़ी झलक बताई देऊं। अब मुलेश जी कवियां लोकां रो वर्णन है सा, और अब देखन बोलिया, शक्ति है जको हामी ऊभा चार भुजा धार परी। अर हाथ रे मायने शंख, चक्र, पदम और खड़ंग हाथ में लेन एक दृष्टि है जको अली सिंह जी ने बताई। जी। पिताश्री, आप डरजो मती और आ आपरी बेटी लाल अर कंवर आपरो वचन पूरो कर। जी। अर अली सिंह जी ने विश्वास हुयो रे, वाकई में ही बेटियां में सर्वश्रेष्ठ बेटी है। हाँ। अर आज तक एड़ी बेटी किने घरे जन्मी कोई नहीं। अब मुलेश जी बातां रा दिन बेगा ही जावे, वो वचन लेवताई अली सिंह जी रो तो प्राण पंखेरू उड़ गयो है। अब हिंदू रीति रिवाज हूँ 12 है जको 12 दिन कर दिया और जो कुछ पाव गुगरी लारे करणी जका बेटा मिलन कर दी है। हाँ। अर अठीनू सवा महीनो होय गयो है। अब सवा महीनो हुयो न मन में विचार सोचियो, हे माँ भगवती, अर मैं म्हारे पिताजी ने, बाबोसा ने वचन दिया, अर अब धाट रो धाड़ो लावण ने जाऊं शक्ति, अर थे हाथे रेवो, तो म्हारे पिताजी रो वचन मैं पूरो कर। अब बढ़िया एरा की रे केड़ रो आपणे केवूं बढ़िया एक है जको घोड़ो लेन आय गया है। अब बिने ऊपर बढ़िया हंज हूत कर परा, अर खने भालो, अर बढ़िया एक देखी वो तो सिरोही री तलवार ले है। अब एक हाथ ढाल तलवार मूठ मजबूती, अरे धर दे जगदम्बा तू रजपूतां में मजबूती। हाँ सा। अब एन बकाउट री टेम हुई है मुलेश जी, अर सुबह 4 बजे एन शक्ति किने कह्यो न कोई बात, अर मर्दाना ड्रेस पैर परी, अर बढ़िया है जको अपणे झालरियो टोप लगाए, अर उठू पांचू शस्त्र ले, अर घोड़े चढ़न रवाने होय। अब घोड़ो बेवे पड़घेड़ा, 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 दड़ी दड़ी रेतो लारे फेंकणो हरू करियो है। हाँ सा। अर ओ पावन पखो देखियो तो एरा की रे केड़ रो। ओहो। अब उठू है जको मुलेश जी बेथा बेथा काठियावाड़ू अर 15-20 एक कोस उलेखानी रे है। अब थोड़ा उलेखानी रिया है। अरे अठीने मेवानगर है जको, अरे रावल जी आपने केवूं, रावल माल सिंह जी है जको आपरी फौज रे साथे मिल गया है। अब रावल मालदे जी ए धाट रो धाड़ो लेवणे जावे, तो आरे तो साथे 30-40 हाथे फौज रा आदमी। हाँ। अर आपरा सब शस्त्र पाती, अर पूरो लश्कर हाथे लियोड़ो, अर ए धाटरे धाड़े ने रवाने होय गया है। अब एक बीचे तळाव माथे शक्ति अर घोड़े ने पाणी पिलावणो, अर कह्यो भाई घड़ी भर रो विश्राम कर लां। जिते तो आधीक घड़ी हुई है न जिते अठीनूं मालदे जी री फौज आई है। गई है। अब देखे तो 6, 6.5 फुट तो शक्ति डीगा। ए प्याला वे ज्यूं आंखियां, अर मर्दाना ड्रेस करियोड़ी जको कोई आदमी ने पहचान पड़े कोई नहीं। अब लाल अर कंवर तो मुलेश जी होता हीज हा, अर आपरो नांव लाल सिंह जी दिराय। अब कोई पूछे के सा आपरो नांव, के म्हारो नांव लाल सिंह पंवार है। हाँ सा। अब लाल सिंह जी पंवार बणियोड़ा, अर अठीनूं मालदे जी री फौज है जको खने आई है। अब मालदे जी हामी झांकियो, मुलेश जी ने देखियो, ओ हो हो, ऐ है तो कोई सिरदार घर घराणे रा। हाँ सा। अर देखन बोलिया, सिरदारां मुजरो, जय श्री माता जी री। ओ हो हो, जय श्री माता जी री, पधारो सिरदारां पधारो। और आप इतो लश्कर लेन किण जगह पधारो? हाँ सा। जद रावळ मालदे जी देखन बोलिया, हुकम आपरो नांव? के सा म्हारो नांव लाल सिंह पंवार है। हाँ सा। तो आप? के मैं जाऊं काठियावाड़ धाट रो धाड़ो घोड़ियां लाऊं ने। ओहो। अरे, रावळ मालदे जी आपरा सैनिकां ऊं बात करी, आ रा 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 रा, एक जणो अर काठियावाड़ धाड़ो लाऊं ने जावे है। हाँ। अर आ बातड़ी तो म्हारे भाई हमझ में बैठी कोई है नहीं। पण आदमी दीहे बड़ो डांस है, अर निजर देखी वे तो हामी झांकीजे कोई है नहीं। है बड़ो डकरेल हिरदार है कोई। हाँ सा। तो आप सिरदारां फौज सहित हिद पधारो? तो के काम हागे है, मैं काठियावाड़ ऊं धाड़ो लावां घोड़ां रो। हाँ सा। तो जणा आपणे हाथ उगो, अर तो बोलो सा हाथ तो हुयो, पण मालदे जी देखन बोलिया, आपणे हिसाब किताब? म्हे तो आदमी हां हल्ला, आप एक जणा हो। तो के सिरदारां आपरे जचे तो भेळा बेवो, आपणे बराबर आध है। जद तक बेकी रा घोड़ा आई, जद तक तो आपणे जको बराबर छांट लेवां। हाँ। अर जे एक ही माथे बत्तो आयो वे, तो म्हे तो एक घोड़े रा दो ही टुकड़ा कर, अर आपस रे मांई बेंच लेवां। अब आपने मंजूर वे, तो दोनां मूं एक बात मने बोलाई देजो के या तो घोड़ा टोळ लेऊं मैं एकलो, हाँ। अर या बार पाल देऊं मैं एकलो, न या बार आप पाल देजो। हाँ सा। आध रो काम करूंला, अर बराबर घोड़ां मूं ई आध लेऊंला, मंजूर वे, तो आप भेळा रे रहीजो। अर मालदे जी देखियो रे भाईड़ा, एड़ो रजपूत डकरेल, अर सूरबीर आज तक म्हारे देखणे में आयो कोनी। हाँ। अर आपां धाट रो धाड़ो लाऊं ने जावां, अर एड़ो सूरबीर आदमी तो हाथे होणो चाहिजे। हाँ सा। अब छुरी छेक आध री बात कर परा, अर उठूं ले भगवती रो नाम, अर धर कोसां धर मंजलां, ए काठियावाड़ ऊं 2-1 कोस बारे आपरो डेरो दे यो है। अब हाथे सिरदारां रे कामदार बढ़िया अच्छा भोजन रसोयां बणावे है। हाँ सा। अरे लाल सिंह आपरी एक अलग जाजम बिछाई परान अलगा बैठगा के सा म्हारो नित नेम माळा मंत्र करूं। हाँ। अर मैं दूजा खाणा पीणा में थोड़ो के जको रुचि कम है। अर म्हारे कांई नित नेम है जको मैं म्हारा तिलक छापा कर, अर माँ शक्ति री है जको आरती बोलूं, स्तुति बोलूं। इण वास्ते आपणे आपस रे मांयने दो पाल्टी हां, अर दो पाल्टी में आपस में दूरी होणी चाहिजे। हाँ सा। अब उण जागा कामदारां ने छाने जको दूजो भेष कराई परा, अर काठियावाड़ रे मांयने मेलिया है। अब अठीनूं मूलचंद जी बे धीरे धीरे रेकी करता करता, अर चौथे पांचवें दिन है जको घोड़ां रो पतो लगाय के भाई फलाणे राजा रे गढ़ रे मांयने अर इण जागा घोड़ा बांधे है, अर इत्ता आदमी है, अर इत्ता हकरा घोड़ा है, बे हगळा जाय जासूस बण परान देखन आय गया है। अब उणी टेम रे मांयने अर देखन बोलिया सा, हमें आधी रात रा आपां है जको अठूं है घोड़ां रो धाड़ो करांला। हाँ सा। अर उण बाद रे मांयने है जको आपां सीधा ही अठूं सिंध पार कर लेवां। अब आपने कहूं मुलेश जी, अर मध्यान्ह आधी रात आई, आधी रात रो तारो देख परा, अर फटाफट ले तलवारां, अर दबो दब अगाड़ी पछाड़ी, अर लगामां काट काट, अर उठूं है घोड़ा रवाने कर दिया है। तो उण टेम रे मांई आधी रात रा सारा ही बे कामदार पहरेदार हगळा सूता हा। हाँ सा। अर काठियावाड़ रा राजा हा जका कच्छ रा, बे आपरा सूता सुख वरण करे महल में। अर ए उठूं घोड़ा लेई परा न पड़घड़ा पड़घड़ा रवाने होय गया है। अब मुलेश जी, बे उठूं कवियां रो अलग-अलग मत है सा, और कई तो केवे है कि भाई 31 घोड़ा लिया, और कई के 51 घोड़ा लाया, तो इण म्हारे कने खास कोई परवाण नहीं है। हाँ। और जेड़ी बूढ़िया कनूं सुणियोड़ी है, जेड़ी मैं आप सब श्रोता ने सुणाऊं सा। हाँ सा। अब उठूं बे घोड़ा लेई परा अर रवाने हुया अर कच्छ ऊं बेता बेता 10-12 कोस पहुंच गया है। अब 10-12 कोस पहुंचिया है, अर अठीनूं मुलेश जी कामदारां ने ठा पड़ी रे, पायगा तो हगळी हूनी पड़ी, अर आवळिया रमता रया, आसण रही भभूत, पाळ चढ़ंता देखी हार पिंड राजा रा पूत। अरे। अरे फरियाद राजा, फरियाद। राजा कहे रे भाई, क्यांरी फरियाद है? अरे बाबूजी, अर आपणे तो पायगा में एक ही घोड़ो है कोई नहीं। घोड़ा घोड़ियां बिचेरा सब धाड़ायत आया जको लेगा। हाँ सा। अब तो के बताई, हाथों हाथ नगारे डाको लागो न बारू ढोल है जको बजाय। यो है। हाथों हाथ सारा ही कामदार शस्त्र पाती आपरा ढाल तलवारां ले, अरे अठीनूं कच्छ राजा री है जको फौज बाहर चढ़ रही है। अब उठूं बाहर चढ़ी तो लारे आवतां री खेप बाजे है। हाँ सा। उण टेम में मालदे जी देखन बोलिया, सिरदारां, अर बोलो लाल सिंह जी, हमें बाहर आई लारे मने ठा बाहर है, बड़ी खतरनाक फौज है। हाँ। अर आपां ने अठूं होरे हा जाण दे कोई नहीं। तो हमें आप कांई हुकम करो। अर मैं नी वे तो म्हारी फौज ने ले, अर घोड़ा मैं अठूं पार कर दां, अर आप है जको लाल सिंह जी बाहर ने रोक लेजो। अर लाल रा कंवर मन में होचियो, हे माँ भगवती, मैं तो एक हूँ, सब थारी माया है। हाँ सा। अब देख बोली, सिरदारां, आप अठूं जाओ, जको आगे बढ़िया अठूं 10-12 कोह माथे विश्राम करजो, अर जित्ते मैं बाहर पाल न आय जाऊं। मालदे जी देखियो रे भाईड़ा, एकलो आदमी है, अर इतनी फौज ने किकर रोकी, आ तो बड़ी एक अचुंबा री बात है। हाँ सा। अर जित्ते तो घड़ी दो एक ऊं मुलेश जी लारे फौज आवती री खे उड़े है। हाँ सा। अर मार देवां, काट देवां, बाढ़ देवां, म्हारे धाड़ो कर दियो, धाड़ेतियां ने मैं मार देवां। अब 50 पांवडा फौज आगी री, अर म्यान बारे तलवारां काढ़ी है, अर जित्ते लाल रा कंवर लाल सिंह मर्दाना ड्रेस में, अर देख बोलिया, सिरदारां सब उठे रुक जाजो, अर मैं नी कहूं जित्ते आगे एक पांवडो ही मेलजो मती, अर जे आगे आया तो टाबरां ऊं छेटी पड़ जावोला। अर बे हगळा देखन बोलिया रे भाईड़ा, आदमी बड़ो खतरनाक दिखे है। अर हाथ रे मायने भालो है, त्रिशूल तलवार, अर आंख देखां जण इण आदमी रे हामी झांकीजे कोई नहीं। अर फौज आळा देखन बोलिया, अर थे म्हारे है जको धाड़ो कर दियो न हमें म्हाने रोको। हाँ सा। तो कह्यो, म्हारी हाथे है दो फौजां। हाँ सा। जको पूरी फौज रे मायनूं मैं एक आदमी रुकियो हूँ, अर बाकी री फौज है जको अठूं 10-12 कोस आगे जाती री है। अब पहली यूं करो, अर थारी सेना रा बढ़िया हेठा ऊं हेठा बलवान लड़ाकू पहलवान किया है, बे चार आदमियां ने मेल दो। अगर बे चार आदमी अर मैं कहूं ज्यूं म्हारूं सामनो कर लेई, जणा तो थे आगे बाहर चढ़ जो, अर नितरी हूं अठूं आगे पांवडो देण दूं कोई नहीं। अर बे देखन बोलिया, अरे भाईड़ा, बात तो सिरदार सही कहवे। हाँ सा। अब मुलेश जी सगती दे पागड़े पग चढ़ घोड़े माथे, अर 50 एक पांवडा अळगा जाइन घोड़े रे पाछी है जको ताजणो बाय दियो है। अब आगे एक मोटो पुराणो तळाव रे कने कोई एक पीपळ ऊभो हो। हाँ सा। अर सूको ऊब हूक होयोड़ो हो। आ सगती जोर हूं बो कने भालो लियोड़ो हो, जको घोड़े माथे चढ़ियोड़ा ही डावोड़े हाथ हूं हल डै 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 उण पेड़ रे मायने पोय दियो है। अर फौज रा 400 आदमी हामी ऊभा बा देखे, आ रा रा बाको फाटो बकाल रो न घी तेल रे भाव। अर फौज आळां री राफा जाती री गुद्दी हूं चरचर आंगळ लारे। हाँ सा। और देखन बोलिया, आ रा रा रा, ओ तो अजे कह्यो के मैं हगळा हूँ छोटो हूँ छोटो, एर थाकोड़ा में हूँ जको एक लारे रियो हूँ, एर हगळा मारूं है जको अजरा ही अजरा है आगे फौज में। हाँ सा। हमें भाई यूं करो, थारे चार जणा ने मैं छूट देऊं, अर मैं तो एक जणो भालो इण माई पेड़ में पोयो हूं, अर थे चार जणा मिलन काढ लो। अब चार जणा आए परा ने, लगाई लगाई जोर, अर कर कर टसकान मेहनत करणी जिती कर ली है। पण मुलेश जी बो भालो आगो पाछो हुयो कोई नहीं। अब कह्यो रे भाई चार आदमी बळे लियाओ। हाँ। अब आठ जणा आन खेंचियो तो ही बो आगो पाछो हुयो कोई नहीं। तो कह्यो सा जणा म्हारे 8-10 आदमी हुई नी निकलियो। अर आप लाल सिंह जी, तो के हमें हगळा थे आगा छेटी हूँ हिरक जाओ। हाँ सा। अब उण टेम रे माई लाल अर कंवर लाल सिंह बणियोड़ा मूलचंद जी, अर घोड़े ने 50-100 पांवडा अळगो लिजाई परो। हाँ। अर हौळ रफ्तार में लाई, अर सीधा ही डावोड़े पग रे अंगूठे रे न आंगळी बिचे पकड़, अर भाले ने 150 पांवडा आगो फेंक दियो है। अर फौज आळा के रे भाईड़ा अळगा रेजो, नितरी आपां ने हगळा ने पोई देला। अर आरू हम नो करियो तो भाई रे टाबरों छेटी पड़ जावेला। अब बोलो सिरदारां के आगे बाहर चढ़ो के अठूं पाछा जीवता रेवो नी मन में। हाँ। अर उण टेम रे मायने धाट रे राजा री सेना तो पाछी रवाने होय गई है। अब आगे बे कामदार मालदे जी रा बैठा बैठा बातां करे रे, एकला ने थोड़ी धारे है। हाँ सा। अर लाल सिंह जी ने तो बे शायद धारणा दोरा है, पण तोई भाई थोड़ी दूर आपां अडीक। हाँ। जिते शक्ति घोड़े चढ़ियोड़ा न पछे पवन रे दोटे रे हाथे ही आवे है। हाँ सा। अब आवता देखिया न हेंग कनवा करी, आ रा रा रा, वा रे लाल सिंह जी पंवार, ओ वा रे लाल सिंह जी पंवार, थारे जेड़ो बलवान कदी देखियो कोई नहीं। अब उण टेम में मुलेश जी उठूं रवाने हुया है। अरे बेतां बेतां आगे एक बोदेश्वर तलाव है जको आय गयो है। अब उण जगह दिन बदियो, अर बढ़िया रावल मालदे जी री फौज रे माई नौकर हा जको बढ़िया बे भोजन री व्यवस्था कर दी है। हाँ सा। अर शक्ति जी आप जेड़ो भोजन इच्छा ही जेड़ी भोजन कर परा, अर आपरा अलग एकांत में जाजम बिछाई, अर सुख भर नींद रे माई सोय गया है। अब सुबह जको दिन उगो, अर दिन उगता ही आप देखन बोलिया, लो मालदे जी, अर हमें आपण है जको, आप है जको मेवानगर जावो, अर म्हे म्हारा पाछा पंवार नगरी जावांला। हाँ। अर आपणो अठूं है जको बंट कर लो। अब मूल सिंह जी आपने केवूं, अरे आधा आधा घोड़ा बेच परा, अर बढ़िया गेड़ भाई छोटा मोटा हिसाब हूँ बेच, एक बत्तो होय गयो है। अब एक एक ही माथे बत्तो होयो, न मालदे जी देखियो, ओ आपण कने सेना हली है, अर आपण दकी ने राख दे। हाँ सा। अर उण टेम रे माई देखन बोलिया, बोलो लाल सिंह जी, ओ हमें एक बधीक होगो। हाँ सा। इतो केवतां ही मुलेश जी, शक्ति है जको म्यान बारे काढ तलवार, अर आधे टाऊं है ज्यूं बल्ड देती रा एक ही चोट में घोड़े रा दो टुकड़ा हिस्सा बणाय दिया है। हाँ बोलो सिरदारां, आगलो हिस्सो लेवो के लारलो? अर मालदे जी देखियो, आ रा रा रा, वा रे सूरबीर, वा रे सूरबीर। अर देखन बोलिया, सा म्हे तो आगलो हिस्सो लेवां। हाँ। के शक्ति है जको आपरे दुपटे रो पल्लो फेरता ही पूरो एकदम घोड़ो तैयार होय गयो है। अब लारलो आधो हिस्सो रियो। आधो हिस्सो शक्ति सिंह रूप बणाई न हाथों हाथ भक्षण कर लियो। ए रावल माल जी अचूंबे पड़िया। अरे रावल मालदे जी कह्यो रे, आ रचना कोई और है, अरे आ लीला आपणे है जको पल्ले पड़ी कोई नहीं। उण टाइम में देखन बोलिया, सिरदारां, हमें म्हारे है जको सिनान संपाड़ा रो नेम है, माला मंत्र करूं, मैं एकांत में जा, अर इण तलाव रे मायनूं कोई झारी दीवड़ी भरन लान मैं सिनान कर ले आऊं। अब आप मर्दाना धोतिया वगैरह पेरियोड़ा, अर हाथे एक धोतियो हो जको बिनो एक पर्दो ताण कोई रूंखड़ा रे खने। हाँ। अर आप सिनान करने बैठ गया है। अब हाथे एक खवास जी हा, ए मालदे जी रे बड़ा प्रेमी मानेती हा। हाँ सा। बे क्यों सेन जी री गादी ने वचन है, थोड़ा होशियार ज्यादा, एकदम चतुर आदमी हुवे। हाँ सा। ए देखन बोलिया, ओ मालदे जी, एक बात कहूँ, आप जे रीस नी करता हो तो बोलो। के ओ लाल सिंह नी है, ओ लाल कंवर है, और ओ मर्द है कोई नहीं। मालदे जी देखन बोलिया, ओ खवा जी, थोड़ो घणो बात रो ध्यान राखबो करो। धाट रो धाड़ो करन आया न एकलो फौज ने रोकी है, अर बाहर ने पाछी काढ़ दी, अर थे बात काई करो? हाँ। तो के देखो, ए सिनान करने वास्ते गिया, जणा एक तो धोती रो पल्लो नी करता। अर मर्द रे मिणियो हुया करे गले रे माई, ठा पड़ जा। अर आरे आप गौर करन देखजो जको ओ मिणिया रो कंठ रो निशान है कोई नहीं। उण टाइम में रावल मालदे जी कह्यो, अगर थारी इण बात में सच्चाई है तो मैं जाय अर धीरेक निंगे कर ले आऊं। अब अठीनूं तो सगती सिनान कर पाछा कपड़ा पहरन री तैयारी करी है। अर अठीनूं रावल मालदे जी जान उण पर्दे रे ऊपरूं हामी झांक लियो है। अब सगती रो सिर उघाड़ो अर ए लंबा लंबा बाल कड़ियां ताई पड़िया, क्यों बे तो झुंडो बणा। अब रावल मालदे जी री सगती रे हामी दृष्टि पड़ी अर नजरूं नजर मिली उण टाइम रे मांयले कानी। बोलिया, सिरदारां, मैं हूँ राजपूत री बेटी, असली खानदानी। आप मने गहरी प्रेम री नजरूं देख ली, इण वास्ते दृष्टि रो है जको पाप लाग गो। म्हारे जको पति होगा, म्हारे थे दोष लगाय क्यों? थे म्हारे अंग माथे दृष्टि निवारी, अर मैं उघाड़े सिर ही, और थे मने देख ली तो हमें आपने म्हारूं ब्याव करणो पड़ी। हाँ सा। अरे रावल मालदे जी देखन बोलिया, सगती, हमें मैं थाने पहचान लिया। तो के मैं लाल सिंह नी, मैं लालर हूँ, अली सिंह जी पंवार री बेटी हूँ। हाँ सा। तो सगती, इण शरीर हूँ तो मैं थारूं परणीजूं कोई नहीं। अर नी थारो तेज है जको मैं खींव सकूं। तो दरबार, ए मालदे जी याद राखजो, हमें मैं पिताजी रो ओ वचन पूरो कर परो। अरे धाट रा घोड़ा है जको दान में दे, अरे उणूं 6 महीना बाद रे माई मैं म्हारो शरीर छोड़। अब म्हारो मैं शरीर छोड़ूंला और इणी मेवा मालाणी देश रे मायने, अरे आपने केवूं दूधवा नगर रे मायने बदरो जी वाला ए राजपूत रे घरे मैं अवतार ले। उण जागा मैं जन्म लेऊंला। अर आप मालदे जी मने परणीजण वास्ते बठे पधार। अब सगती जी उठूं बे घोड़ा ले अर मुलेश जी जाय ने पिताजी रो वचन पूरो करियो है। हाँ सा। अर उण टेम रे माई बे जिता जाचक बाने कह्योड़ा हा जका ने सबने बे दान में दे दिया। के भाई ए जका धाटू लाया, आमूं एक ही घोड़ो अपन घरे राखां कोनी, सब उदकियोड़ा है। हाँ सा। अब उण टेम रे मायने मुलेश जी जणा केवे भाई बेटी होई परी न एड़ो मोटो काम करियो। हाँ। अर ओ पांच बेटा हूँ हुयो कोई नहीं। जणा कह्यो बेटे से बेटी भली, अर बेटी भली सपूत, अलसी जी घर लालर नहीं जन्मती, तो अलसी जावता अवूत। अरे। जे लालर नी जन्मता, तो ओ है जको वचन पूरो होतो कोई हाँ नी। बेटे से बेटी भली, अर बेटी भली सुमाण, खांडे से छुरी भली रे बो आवे अवसाण। अरे। तो जणा कह्यो भाई, अर लालर कंवर है जको बेटियां रे माई सर्वश्रेष्ठ बेटी कहवाया। हाँ सा। अर 6 महीना बाद में आपरो शरीर छोड़ परो, अर सीधा ही है दूधवे गांव में बदरे जी बाला रे घरे जन्म लियो। अर नखतरां रे माई नाम रूपादे जी आय गयो है। तो रूपादे जी जन्म ही बहुत ही समझदार अर सुशील और सुंदर अर भगवान रा भगत हा। अर उण टेम रे मायने पछे 18 साल बाद में मालदे जी ने वो वचन याद आयो। हाँ सा। अर आप जैसलमेर भाटी साइड में पधारता हा, अर साथे आपरे लश्कर रा 10-20 आदमी हाथे लियोड़ा हा। हाँ सा। अर आप मन में सोचियो रे दूधवे रे मायने, अर बदरो जी ठाकर थोड़ा गरीब स्थिति में हा। हाँ सा। जको बदरो जी हूँ थोड़ा मिलता हालां, उण टेम रे मायने फौज ने आवता देखी है। अर बदरो जी कह्यो, ए रूपा, आपां गांव बारले पण लाटा में बैठा हां। हाँ। ए बाजरी न मोठ न गवार रो लाटो जमानो घणो ही होयोड़ो। हाँ सा। अर पाणी री पहला मुलेश जी कमी होती, एक छोटो घड़ियो भरियोड़ो पड़ियो है। हाँ सा। अब उण टेम रे मायने अर सिरदार आवाज लगाई रे भाई, अर रावळे में बदरो जी है? हाँ। के कोई पड़ोस में टाबर ऊभा कह्यो, सा ठाकर सा तो गांव बारे लाटो है, अर बठे पधारियोड़ा लाटा खड़ा लेवे। हाँ सा। अब बदरो जी हामी झांकन कह्यो, ए ले रूपा, आज है जको मालदे जी रो लश्कर आय गयो है। अर आपां गरीब स्थिति में ए मोटा राजवी, अर आने बण नहीं है जको आपण कने हक रो साधन है कोई नहीं। तो के मैं तो है जको इण डोकां री पूंजणी रे मांय लुक जाऊं। अर बेटा रूपा, थूं कह देजे के बाबोसा तो कोई गांवतरे गिया है। हाँ सा। जको रावळ मालदेजी आगे पधार जाई। तो रूपादेजी तो शक्ति रो अवतार, भगवान रा भगत हा, झूठ बोलता कोई नी। अर आन पूछ्यो, रे भद्रोजी सरदार हो? अर रूपादेजी कह्यो, पधारो मालदेजी, पधारो मालदेजी। बाबोसा आवे है, अर आप बिराजो कोई खेला खता है जको जाजम बीजी बिछाई परी, अर बढ़िया लाटे रे मायने छियां में बाण दिया है। अब बैठा आन भद्रोजी डोकां लारे लुकियोड़ा रे, देखो थे रूपा केड़ा आने बाणिया है। हाँ सा। अब आप शक्ति है जको उण छोटे घड़े रे मायनूं लोटा भर भर अर मालदेजी ने न पूरी फौज ने पायो पाणी, पण वो घड़ो तो खाली हुयो कोई नहीं। वो इतो रो इतो भरियोड़ो, अर बे हगळा हामी झांके रे, इता घड़े मूं हगळा पाणी पी लियो। अर आ कोई शक्ति री माया तो अपरंपार है। हाँ सा। अब छोटे छबड़िए रे मायने अर दोनूं बाप बेटी रे जको देपारो लायोड़ो हो, अर शक्ति तो हगळा ने मनछ्या रूपी थाळ रे मायने बढ़िया कढ़ी, अर बाजरी, देसी बाजरी रा होगरा, अर हाथों हाथ सबने पुरसणा हरू कर दिया है। अब एक पारोटी में दही ने एक पारोटी में राब, हगळा ने सिरदारां राब न दही घणो ही भगवान री मेहरबानी धीणो है। हाँ सा। अर 20-30 सिरदार हगळा फौज रा आदमी सारा ही है जको धाप न जीम लिया है। अर भद्रोजी देखियो, हमें लुकणा काई होई। अर आप उण पूंजळी रे लारूं हो न, ओ हो हो, जय माता जी री मुजरो, सिरदार माल सिंह जी ने मुजरो। हाँ सा। अर अच्छी तरह रामा सामा करिया है। अर अब एड़ो अचुंबो देखतां ई रावळ मालजी अचुंबे पड़िया। अर रूपादेजी कह्यो, वो धाट रो धाड़ा आळी बात याद करो। आपने वचन दियोड़ा, अर याद करो वो कच्छ भुज ऊं काठियावाड़ ऊं आपां धाड़ो लाया हा। हाँ सा। वो लाल सिंह हो नी, जको बा मैं रूपादे म्हारो नाम है, अर म्हारे गुरु है जको छोटी अवस्था में उगम सिंह जी बणिया है, अर मैं भक्ति करूं, अर आप म्हारे भो भो रा ही भरतार हो। हाँ सा। जणा मुलेश जी, रावळ मालदे जी आपरी अच्छी बढ़िया बरात सजाई परी, अर दूधवे गांव जाई परा, अर बद्री जी बाले रे घरे तोरण बांध रूपादे जी ने परणीज न आय गया है। तो रावळ मालदे जी रे आगे राणी सा, बांरो नाम हो चंद्रावळ जी। अर दूजा राणी सा रूपादे जी आया, तो रूपादे जी तो भगवान रा भगत हा। हाँ। अर धारू नाम रो रिख हो जको धर्मभाई बणायोड़ो हो छोटा थका रे पीर में। हाँ सा। अर आप बीणो बजान भजन बाणी गावता, अर बहुत ही राम जी रा भगत हा। अर उण टेम रे माई के धारू घर जमलो जगायो और बाई रूपादे ने बाइक आयो। हाँ सा। अरे थाली में फूल हजारी, मैं करां आरती थारी। अरे। एड़ा शक्ति रो अवतार हुयो, जको मनछ्या रूपी थाल रे माई मंडोर बाग रा फूल हा, जको मालदे जी रे आगे हाजर कर दिया है। जणा कह्यो नी के भाई बोले बाई रूपादे उगम सिंह जी री चेली, अर कर्मां रे प्रताप से ए अमरापुर में खेली। अरे। ए शक्ति लालर कंवर एड़ा शक्ति हुया अवतारी जको पिताजी रो वचन राखियो। अर बाद रे मायने जन्म लियो दूधवे गांव में, जको रूपादे जी नाम धरायो। अर शक्ति रूपादे जी रो नाम इण दुनिया में चार ही खूंट रे माई अमर होय गयो है। तो मुलेश जी, म्हारे आ बूढ़िया कनूं सुणियोड़ी है। हाँ। और जो भी अपणो रावजी ज्ञान गंगा यूट्यूब चैनल है, तो देखो कोई बात ऐतिहासिक भी वे है, कई दंत कथा माथे वे है, कई हंसा मिसकरी रा चुटकुला भी वे है। तो हुकम आ म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी बात है। हाँ। और अगर इणमें एक दो चार कोई शब्द री भूल चूक, कोई गलती होयगी वे, तो मैं सभी श्रोता हूँ क्षमा चाहूँ सा। और जेड़ी हुकम म्हारे सुणियोड़ी, जेड़ी मैं आपरे सामी पेश करी। और बोलो श्री जगदम्बे मात की। जय हो। बोलो रूपादे जी महाराज की। जय हो। बोलो रावळ मलीनाथ जी की। जय हो।